দেখুন তো পাপা কি পরি কো আপন দি লাস্ট রে ভিডিও টি দেখুন তো জানি পারবে পাপা কি পরি র কিতে সারা মেনত্র ফল আ কিতে কথা মানু যে পাপার পরি কেবি কি এভারেস্ট মাউন্টেন কো পার করি কি আসুতে আপন নিশ্চিত তো দেখুন অস্তি আছে গড়ি ইয়া জমা দো পেস্ট জমা করে জমা করে দেখো পাপা কি পরি কেমতে মাউন্টেন চলুছি পাপা কি কথা রে কেমতে পাউনি কেমতে মাউন্টেন চলছলা ना के खसिया खस स्लाइड रो ये फोटो उठला आ खुशी हो गई गिजा बनिया ये बहुत अच्छा चढ़ी गेल यो दुई तीन वर्ष रो पिला जो के हल्ला न चल जदी एरे पापा की परी 6 वर्ष रो गद्दी बुढ़ी रो कारनामा अपन के देख मते पिला कर आ मते तो सखी आ ला आ को अगर कांजु गई अरे हे ये पिला कांजु काई कांजु अरे को पड़ी हो बाजे बाजे से पो आसे आउ जुता बाजे बाजे होई के मालिक आबे खसु खसले को आबे कोनो नी चल चल बढ़िया से चल ए तू पास है पापा की बड़ी